राति पाही गला से जरे ना डोला तकिंजी एनपी बिहा तकिंजी चेरी चूरू सब आयोजन कहा ओह नो तकिंजी चेरी नोडी तकामड़ा नगे ताजिरा नी चेरी तकाजी माई ना डोला बेगे हाटिंगड़ा कागो आबा जो रहते लेकिन माटा संजल पोड़ो आए लड़ाई ओह नो आज मैं आबा ने डोला हाट पति हां हां बेगे हां जोर वाह वाह मुनिया हां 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 हो 100% मीटिंग उड़ा 100% मीटिंग बाबू रेंगू नन्नी के वसम तन सा दुम दम के बिया किया इंजी बिया किया मैंने सा छे नन्नी के व्यस्ता तन कोड़ा रोंडी तक रोई लोतिरा आना तकी छे काडू उच्च का पिस्तुते नंगे तकी नहीं आता मरा निगे बिहा कोड़ किया इंजे तो काडू उच्च दे गोसा सिंज लका नगे रा होची जे ने बिहा किया मन पिस्तु इंजे नहीं परा हो नाने हाँ नमो हो हेले समझी नामू इंजी नी पौधा बिया तक इंजी वास्तु तभी हेले नी पौधा रेडी माने का है दी मामू वंजल तक वास्तु समझी ನಾನು ಅದನ್ನ ಪಿಚ್ಚೆ ಕಾನ ಮಂದಾನ ದೇಡ್ ತಹ ಆತ ನಾನು ಎಕ್ಸಾಮ್ ಬರ್ತೀನಿ ಜಿ ನೆ ವಾಹಿ ಜರಿ ನಾ 10 ಗಂಟೆ ಹಿಯಾ ಅಂತ ಟೈಮ್ ಮಾರೆಂಗು ಡೋಲ ತೋಯಲ ತಂಗ್ರೆ ಇಚನ ನಾನು ಅಕ್ಕೆ ಹಣ್ಣು ಇಚ್ಚೆ ಕಲ ನಿಂಜು ಹಣ್ಣು ಬಾವಿ ಹಣ್ಣು ಜಿ ಪಡ್ಕೊಂಡು ಹೌ ठीक ಮನ ಇದು ಅಂತ ಖಾನ ಅದು ಹಾಂ ಇಂಡಿ ಗಾಚಿಡ ನಾನು ಬಾರೋಟಿ ಆಡಿ ಮೆತಾನ ತಾಕಿತೆ ನಮಗೆ ಗುಡುಗುದ भाई भाई कांगो आबा ಬಡೆ और हाथ में रखेंगे समझे से नहीं ओए कच्चा बात नहीं का बड़ी खबर है का तमा बाड़ा धरुड़ा या मामा आना धरु दुनिया तमाबा संगना पुनाले चने पुनालो ती माबा ओह नो बोल दला है ना मन लगन बात ना नहीं ना हो पांग बड़े और तो हां पति उम्र सारी gapada sa gapada pada It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. बाबू नानू ऊर बिड़ा रहा था ना एन्ना पंडित लाडो आता ना नी इच्छा पौधा इच्छा नीनु ना पंडित लाडो हो
खाली मंगे पौधा दरकार मंगे आंधी हिले लका मंगे आना आंधी असुविधा लका निनोड़ जोतु को मिसी मिडे रेंगु नन्ना विसी लावा चाना हिया दे की होती नहीं समझ इच्छा हिया पाइन्या ನಾನು ಎನ್ನ ಹೀಲಾಡೋ ಬಾಬು ಅದು ಮಾತಾಂದಿ ಇಲ್ಲ ಮಾನ ಪಂಡ ಮಂಗ ಪೋತಕಿ ಅನ್ನ ಅವಳ ಪಂಡಿನ ಇಚ್ಚದ ತೈತ ಮಂಜನ ಮಾರ ಅನ್ನ ಪರ ಪಂಡಿಲಾಡು ಓಕೆ ನಾನು ಪಂಡಲಾಡೋ ಹಣ ಅಭಿಮಾನ ಕಿತ್ತು ಇಚ್ಚದ ಸಾರಿ ಪಾಸ ಜನ ತೈತ ಮಂಜನ ಅನ್ನ ಕೇಲೆ ನಾನು ಅನ್ನ ಕೇಳಾಡೋ ಹೌದಾ ಮತ್ತನ ಪಂಡಲಾಡೋ ಆಟಿದು और बाबू मंजा नहीं हाटिलो सत्ता न ಸಿಂಗಿ ಆಟ ಸಿಂಗಿ बाबू सिंगे मामा हां तदा जे मारा जोतु को अन्न पंडिलाडो के साडा सेने दादा ನೀನು ಅಜ್ಜ ಮಾ ಬೆಚ್ಚಗಾನ ತಾಯಿ ಅಂತ ಮಂದನ ಮಾರ ಪಂಡಿನ ಹೋತೆ ಆನಾ ಪರ ಅರೆ ಜಾಗ ತಂಬಾಯಿ ಪಂಡ ಆತಿ ದಿನಸ ಮಾರ ಪಂಡಿನ ಹೋತೆ ಮಾರನೆ ಆ ಪೋದರಲ್ಲಿ ಬಿಹಾಯಿನ ನಾ ಹತ್ರ ಅಂತಿ ಹಿಲೆ ಇಲ್ಲ आपके जगह तदा मारे यानी कि पर तो पंडिला ನನಗೆ ತಕ್ಕ ಅಂತಿ ಕಾವಲ ಕಲ್ಲಿ ನನಗೆ ಹೊಂತಿ ಕಾವಲ ಮೀ ಮತ್ತ ಅಂದಿ ಮನೆ ಮೀ ಬೇಸಿ ಹೌ मगे होनीवा दरकार ಮಾ ಜುಯಿ ತನ ಗಾಡಿ ಮನೆ ಗೋಡ ಮನೆ ಸೊಗು ಮನೆ ಆತೆ ಮಾರೋ ಗಾಡಿ ಕೂಡ ಪಂಡಿತ ರೋಯೆ ಮಾರ तो ಆಟೋ ರೋ जीवन काटे दिन पानी नते ಹಾಂ ಪಂಡಿದ್ರೆ ನನಗೆ ನಾನು ಬಂದಾರೋ ಮಾ ಜುಯಿ ತಾಕಿ ಸುವಿಧಾ ಹಾಂ ಪಂಡಿದ್ರಲ್ಲ ಈ ಜಾಗ ತಕ ಹಂಗೋ ವ್ಯಾಂಗ ನೀ ಸಾ ಮಂಗ ನಿಗಡೆ ಹಂಡಿ ನಿಸ ಮಾರ ಪಂಡಿನ ಕತ ಪಡಿ ನರೋ ದಿನ ಸತೆ ಏನ ಪಂಡಿದ್ರೆ ನೀವು अन्ना पर पंडिनो ಮಗ ಹತ್ರ ಅಂತಿ ಹಿಲೆ ಚಾ ಗುಟ್ಟ ಲೋಡಿ ಹಿಲೆ ಉಚಿತ ದಾರಿ ಹಿಲೆ ಮರೇನ ಪಂಡಿದ್ರೆ ನೀವು ಪಂಡಿನ ಆತೆ ಪಂಡಿನ ನಾನು ವೆಹಿ ತೋ ಪಂಡಿನ ನೀ ಮಾ ಉತ್ತರ ನೀವು ನಿನ್ನ ಕದ ನೇಕಿ ನೀನು ಕದ ಹಾಂ ಇದ್ಬೇಕು ಹಾಂ ಪಂಡಿದ್ಬೇಕು थोड़ा हमारा पढ़ दे दादा मां जुई तक डायलॉग रेजल तक इच्छे मनाना तो आडे बंडी हाचे इटका हने की इटका हले यदि तक काम है कोडी बंडी इच्छे दाई बंडी इच्छे हन्नी जागा तक हने और वर्षा का तक की दसर ले बात दसर ले बात है काई जड़ी हना 12 गोटा बिड़ा पाडा है ठीक मन कोडी बंडी अते तो हो दादा एनडा इच्छा तो 3 हो बाबू निगे राजी तो जोतु को हां राजा बाड़ा निन त पदा बे के नती हां आना पंडा पे ओडे नंग पदा दरकार है हो ठीक हां अच्छा बा देखो कि भाई हम दा बड़े आटी को हां बड़े हाटी ना बाबू हां हां बाबू आज ओडी मन बाय में दे हां गिलिंग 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 हां बुडी निन वामो डोला पक्कता हां बाबू निन हलमो पौधा पक्कता भैया इमी की मंजा दी उठे वा हां भैया नानु पौधा बिया की भाई संदर है जकला बामो जाने नो हो निनो बाकी गरीब जकला जा ए बिजी कति जकने भैया एक हां संदर संदर बामो या हां निनो ए बाकी गरीब बामो या निनो ए संदर हम मजो हां निनो बामो या के बिजी कति जकला भैया नानु हाथ कंडे एक नानु पौधा बिहा खिना दी बेगी जकला निनो बाकी लो तिना तारु पे एची में निनु कुकी दिया निनु बेजी बामो या निनु ए फोन बची तति जकला भैया निनु ए तारा मुना तति पर के भैया नानु इटा है हाथी नला के बिदा बदे मगे निनु आना के दवा हिल ओतिया ये बोरा दद्दू बाबू इना ए बोरा हाथी की तो डोला के की ता हाथी की तो दे जे मिलाई पौधा तमा बा पौधा हाथी की पैन डोला आओ शिवा या हम पूरा चारो निनु मेथुनो बाबू निनु क्या की पौधा अंगा लेगो ने पूंगा ने थिम बाबू निनु हो भाई दे हो हनी हो तति निकला बामू निनु ए बिजी तति ने बामू निनु हम यो हाजी ने बाबू नानो रसीम जाई रुड़ी बाबा निनु नाना निनु आई बिजी तति जगला हे गा मुना तति जगला बामू इदा तना निखी ना गुडी जो बाबू मिरु जबर निगा हत्या दु माने पूरा निंगी दु बाबू बाबू मेरे